प्रेम करुछि एटा प्रेम न एटा छि अभिनय बुझिला नालो अभिनय नहे सदा कहूछि तुम पाके मन की देई अभिनय नहे सदा कहूछि तुम पाके मन की देई छी तुम प्रेमे पे पड़ी जाई तुम प्रेमे पे पड़ी जाई देखिला बेलारू तुमको ए चांद परी मुहक देखिला बेलारू तुमको ए चांद परी मुहक कही देली तुम आसम पाख फला पाए तुमको आसम पाख असली दीपा अरे बाबा बाकी का बड़ी रखे करी मत को ने अच्छी बंदे इच्छा माने छी ताबलिया ने हाँ से मबी तुमको भला पाइबी तमें भूल जाए छा तमें छा गट छते घरे रे पुआ अरे बाबा हाँ आमोही छी गट बड़ा घरे छिया
ଆଉ ତମର ଏଇ କଥା ଭାବେ ରଖିବା ଉଚିତ ଆମ ପ୍ରେମ ସମ୍ପର୍କ କେବେ ମଧ୍ୟ ହେଇପାରିବନି ଏତେ ସ୍ୱପ୍ନ ଦେଖନି ମା ଆରେ ସ୍ୱପ୍ନରେ ନୁହେଁ ବାସ୍ତବ ଜୀବନରେ ତୁମକୁ ଭଲ ପାଇ ବସିଲିଣି ମୁଁ ତୁମକୁ ଭଲ ପାଇନି ଆଲେ କାହିଁକି କାହିଁକି ଜାଣିଛ ହଁ କାହିଁକି ନା କୁହ ନା ଏ ହୃଦୟରେ ହ୍ୟାଲୋ ଏ ଛାତିରେ ହ୍ୟାଲୋ କୁହ ମାଧବଙ୍କ ଜାଗା ଦେଇ ସାରିଛି ସୁନାରୁ ପାହିରା ମୋତି ନାଇଁ ଦରକାର ସୁନାରୁ ପାହିରା ମୋତି ନାହିଁ ଦରକାର ଚାହୁଁ ମୁଁ କେବଳ ପ୍ରେମକୁ ତୁମର ଚାହୁଁ ମୁଁ କେବଳ ପାଇବା ତୁମର ମୋ ହୃଦୟ ଆଉ ଜଣେ କରି ଅଛି ହରା ମୋ ହୃଦୟ ଆଉ ଜଣେ କରି ଅଛି ହରା ନାହିଁ ଦରକାର ଏ ପ୍ରେମ କିଛି ହାରା ନାହିଁ ଦରକାର ଏ ପ୍ରେମ କିଛି ହାରା किए से ही भाग्यवान पाइछि तुम प्रेम काहे कहिबे मते मुखनी कायनमा सबठारु अधिकम फल पाए गो धन धन कहिबा कुएती ता कहिला तुमा मो मनर भाषा बुझिबाकु चेष्टा कर मो मनर भाषा बुझिबाकु चेष्टा कर नाही दरकार ए प्रेम कुछ हारा नाही दरकार ए प्रेम कुछ हारा अरे हाथ जोड़ची अरे अरे तांपरे चल जाते कौन एसছে अले प्रेम करबा इच्छा तो अच्छी ए सब कथा सही बापा करे कह दियंती किंतु मुझे फुल करिवेनी काहे ना तमे मा जीवन बंची छ आउ ए प्रतापगढ़ मंत्री छ इति विवाद छ नेहामा कौन खाला तुम्हें क्या छिया कौन सुनी पैलनी हाँ ए प्रतापगढ़ मंत्री का छिया कौन है छी मो बापा को ना सुनले परी तमतंडी शिखी गला ना हृदयटा अटकी गला मां नाइलो ज्योति सेमिति किछि भी न
ତମେ ତମେ ମୋ ନା ଜାଣିଲ କେମିତି? ସତ କୁହ ତୁମେ କିଏ? ମୁଁ ବହୁତ ବଡ଼ ଭୁଲ କରିଛି, ମୁଁ ବହୁତ ବଡ଼ ଅପରାଧ କରିଛି। ମୁଁ ମୋ ପରିଚୟ ଲୁଚେଇକି ବହୁତ ବଡ଼ ଭୁଲ କରିଛି। ଏଇ ତମେ ସବୁ କଣ କରୁଛ? ସତରେ ମତେ ଜମା ବୁଝିପାରୁନି ବାବା। ଆରେ ସତ କୁହ ନା, ସତ କୁହ ତୁମେ କିଏ? ମୁଁ ହେଉଛି ରାଜା ପ୍ରତାପ କେଶରୀଙ୍କ एकमात्र पुत्र, नाम मोर प्रदीप। तामनी तुम्हें मोर अति प्यारा छुआदन सुखी प्रदीप कौन खाल भौणी? पुणी भौणी बोली मत संबोधन कल कौड़ा कहती पिलाटी दिन तुम बापा अर्थात महामान्य मंत्री मासंक स्नेह सदा पाई बढ़ी मो बाबा संबोधन करी से पुणे निज पुआ भली स्नेह आदर करती। अच्छा आ मो बाबा डाकी ए जानी ना शशि मध्य बापा संबोधन करा माँ। अले हाँ मत लक्षित करनी माँ पिलाटी दिन तुमको भौणी नजर देखी आसुची केते जे पाप कथा कहीदेली। ए मो किंतु से पिला दिन धूली खेल तामक मनी मनी भल पाई सारी माँ। हे भगवान एते बुझाइला पर भी ए जमले बुझान कहीं मो आ कौन कई बुझेबी मो मत जमारे बुझी पारी। हाँ जानिली कहीं तुम मत अस्वीकार कर कहीं ना तमें राजापुआ आम अच्छी सामान्य मंत्री का झील तमें आकाश जनली मु पुष्कर कहीं मत भाव कहीं किसी हाउ हेरा बाबा मोर भूल हो जाइए देख ना से भूल पाई ना मो गाल रे दी चार चपड़ा मारी हो माँ। ज्योति तुम कड़े पागल हो गल हेला बाबा हेला मो तुम कदर हाँ कर प्रत्येक हो गले मो माथा पिलाटी दिन तुमको भल पाए आसुची तुमको नहीं अनेक स्वप्न देखी। अच्छा किंतु पारिबा का संपान डर थी मो मत तुमको बहुत बहुत भल पाए। सतरी हाँ सतरी तुम मत इतनी भल पाओ। हाँ मो तुमको बहुत भल पाए। सत कुछ ना ये जानी ना मो मत तुमको पिलाटी ला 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 रही
हंसी बड़ी की दुनिया तू हंसले जन हंसी हंसी बड़ी की दुनिया तू देखी ऊंचू परुणा तू सुंदर दिशुचु द्विगुण तू हंसले जन हंसी हंसी बड़ी की दुनिया तू हंसले जन हंसी हंसी बड़ी की दुनिया फुल्लर बासा कलर रंग फुल्लर बासा कलर रंग खाऊ की न खाऊ तो प्रेम प्रेम रहिताऊ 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 धनार्दन हे मते पास करई दिया कि काल बेल हेला रे बाबा आजिकाली बालक बालिका स्थान काल पात्र किछि मानु नाहांती जोटे देखले सेठी खाली खुंपा खुंपी मो छड़ा आज एया देखिबार थिला सकाळो खाली होमदान करिके आसिली मो हौची आज्ञा ढेड़ गोसई एठिकी आसिकी देखली मो छड़ा खाली प्रेम चलीची धनार्दन हे मते पास करई दिया ये बाबा तू छाड़ी दे रे बाबा ये मंद कर्मटा तू कर ना रे बाबा धनार्दन हे मते पास करई दिया बाबा ये कौन चली छे एठी प्रेम प्रेम चली छे ये केला खाइबो खाई दे ने बाबा केला के खाई दे प्रेम चली एटा प्रेम चलिबा जागा धनार्दन हे मते पास करई दिया अच्छा केमिति प्रेम चलछि देखिबो एबे देखिबो कोन रे बापा मो परा सोला बुढ़ा हेई गलेनी देखि देखि के आम बेलरे सोला चारि चकिया प्रेम चली थिला सेटा बाबा गोटे एक्शन रे चारिटा चक पूरा बुलिबो घाई घाई करी बुलिबो ये तम बेलरे एटा प्रेम अबे बेसोला सेटा बेमारिया प्रेम बे तो देह को भाइरस पसी जीवो बे ता सहित जो जॉइंट हेलु नै ता भाइरस ता तो ऊपर को चली आसीबो आसीबनी तू सोला छटपट हेई मरिबो धनार्दन हे मते पास करई दिया हेले तू किए मो बापा ढेड़ गसई मु पूरा तो बापा मां को बाघर करथिले मते जानिनु आम घर मारकोणा जानिचो आम घर मारकोणा मु दीर्घ 2 दिन इंजिन रे बापा किलस के इंजिन जानिचो इंग्लैंड गवर्नमेंट जोटा रखितिला सेटा किलस के इंजिन मो जानिनी हां जानिनी एका बेल को बाबा मो बुढ़ा लोक सिना हेले बाबा जानिचो 3 एकर जमी को बरा मो पानी मड़ई पारे मोर सेते पावरफुल शक्ति अछि बुझिलो हेले एटा कोन करबे आछो मो तो भूत भविष्य तो देखिबी बाबा देखिबो ये झियो सहित जो तू तारे नारे होउचो हां अरे जम्मारु जा नारे बापा से झियो सहित बापा ये केला खाइबो खाई दे केलाटे खाइले भल धनार्दन हे मते पास करई दियो अरे हैं
ମୋ ଭବିଷ୍ୟତ କହିବୁ ତୋ ଭବିଷ୍ୟତ ହଁ ଦେଖା ଆରେ ବାପା ତୋ ବାପା ମାଙ୍କ ବାହାଘର ମୁଁ କରେଇଥିଲି ତୋ ମା ଚନ୍ଦରା ନା ସେ ଚାଲି ଯାଇଛି ଆଉ ନାହିଁ ନା ଆବେ ଏ କ'ଣ କହି ଯାଉଛୁ ହଁ ତୋ ମା ଚନ୍ଦରା ନା ନା ମୋ ମା ହଉଛି ପଦ୍ମାବତୀ ଓ ତୋ ମା ପଦ୍ମା ହଁ। ଦେଖା ଟିକେ ଦେଖା ଇଏ ତୋ ବାପାଟା କୁଆଡେ ଅଛି ରେ ବାପା କାହିଁରେ ଆରେ ବାପା ତୋ ବାପା ତ ତୋ ଡିସପ୍ଲେରେ ଶୋ କରୁନାହିଁ ତା ମାନେ ତୋ ମାକୁ ଦେଖିଦବା ତୋ ମା ଯୋଉ ପଟରେ ଥିବ ତୋ ବାପା ସେଇ ପଟରେ ଥିବ ଇଏ ମା କାହିଁରେ ହେଇ ତ ଦେଖାଗଲାଣି ତୋ ମା ହଁ ବା ଇଏ ତୋ ମା ପଦ୍ମା ଇଏ ତ ବା ଆଉ କାହା ସହିତ ତାର ନାରେ ହଉଛି ମୋ ସମ୍ଭାଳି କଥାବାର୍ତ୍ତା କର ମୁହଁ ସମ୍ଭାଳିଛି ବାପା ହେଲେ ଆମ ଡିସପ୍ଲେ ଯାହା ଶୋ କରୁଛି ସେଇଆ କହୁଛୁ ନା ଆଉ ଏଠାକୁ କ'ଣ କରିବା ଆସିଛୁ ଏଠାକୁ ମୁଁ ଖାଲି ଆସିଥିଲି ବାପା ଇଏ ହୋମ ଦାନ କରିବା ପାଇଁ ଆସିଲି ଦେଖିଲି ତମେ ବାଲକେ ଖୁମ୍ପା ଖୁମ୍ପି ଚାଲିଛି ଦନାର୍ଦନ ହେ ମତେ ପାସ୍ କରେଇ ଦିଅ ହେଲେ ତୋ କାମ ସରିଗଲା ବେଳେ ଚାଲିଯା ନାଇଁ ବାପା ମୋ କାମ ସରିନି ଆଉ ଟିକେ ବାକି ଅଛି ବାକି ଅଛି ବାପା କରିନେ ତୋ କାମ କରିନେ କରିନେ ମୋ କାମ କରିନେବି ମୁଁ ମୋ କାମ କରୁଛି ତୋ କାମ କେମିତି କରୁଛୁ ଶୁଣିଲା ମୁଁ ଗୋଟେ ବୁଢା ଲୋକ ଏଠି ଅଛି ତୁ ଶୁଣିଲା ଗାଡି ଖୁମ୍ପା ଖୁମ୍ପି ଚାଲିଛୁ ତୋର କ'ଣ ଗଲା ମୋର କ'ଣ ଯିବ ନାହିଁ ମୋର ପୁରା ସବୁ ଚାଲିଗଲା କ'ଣ ଚାଲିଗଲା ଏବେ ସବୁ ଚାଲିଗଲା ବେ କ'ଣ ଚାଲିଗଲା ବେ ଶୁଣା ମୋ ଯବାନୀ ବୟସଟା ଚାଲିଗଲା ନହେଲେ ମୁଁ ବି ତୋ ଭଳିଆ ଖୁମ୍ପା ଖୁମ୍ପି କରଉଥିଲି ଦନାର୍ଦନ ହେ ପାସ୍ କରେଇ ଦିଅ ଖାଇବ ଖାଇନିଅ ଦନାର୍ଦନ ହେ ପାସ୍ କରେଇ ଦିଅ ଦେଖ ତମେ ଯିବେ ନା କାହିଁକି ତମ କାମ ଯଦି ସରିଲା ତମେ ଏଠୁ ଚାଲିଛ ତାମାନେ ମୁଁ ଚାଲିଗଲେ ପୁଣି ଥରେ ତମେ ଯୁଡାଯୁଡି ହେଇକି ଆରମ୍ଭ କରିବ ଦନାର୍ଦନ ହେ ପାସ୍ କରେଇ ଦିଅ କି ଯୁଗ ହେଲା ଲୋ ବାବା ଏ ବାବା ସେ ପ୍ରେମଟା ଛାଡିଦେ ରେ ବାବା ଭଲ ନୁହଁ ପ୍ରିୟା ହେଲେ ପ୍ରିୟା ଏ ତାର ସ୍ୱର ତ ଚିହ୍ନା ଚିହ୍ନା ଲାଗୁଛି ମତେ ବି ତ ସତରେ କିଏ ହେଇଥିବ ଦେଖି ଦେଖ ଚିହ୍ନି ଥବ ମୁଁ ତମ ବାପା ମା ବାହାଘର କରିଥିଲି ଚିହ୍ନିବନି କେମିତି ଦନାର୍ଦନ ହେ ପାସ୍ କରେଇ ଦିଅ କ'ଣ ବାବା ପଛପଟ ପୁରା ଆରେ ଆସୁନ ତାକୁ ମୁଁ ଚିହ୍ନି ସାରିଛି ସତରେ ହଁ କହିଲ କି ଏ ହେଉଛି ଆମ ରାଜ୍ୟର ଗୁମାସ୍ତା ଚିହ୍ନି ପକେଇଲା ରେ ମୋର ଆଉ କାଳ ବେଳ ଭାସିଗଲା ଦେଶ ବଦଳେଇ ଆସୁନ ନା ମୁଁ ଚିହ୍ନି ସାରିଛି ବାପା କେଳା ଖାଇବୁ ନାଇଁ ରେ ବାପା ପ୍ରେମ କଳା ବାଳା ଇଏ କେଳା ଖାଇଲେ ବହୁତ ଭଲ କେଳା ଖାଇଲେ ବାପା ହେଲା ଜମାରୁ ଉଡ଼ିବନି ତୁ ଆସିଛୁ ଯେତେବେଳେ मते छाड़ी दियो आइया भूल ही गला छाड़ी भी नहीं आठ दिन एंता काम नहीं करे आइया माँ कसम इटा मैं ठकी ठकी करे आसी थी आइया छाड़ी दियो आइया मोके ताले चली जीवो हाँ छाड़ी चली जीवी आइया चली जीवा पूर्वर हाँ आमे दुहे हाँ तुमको हाँ पूजा अर्चना करिबा पूजा अर्चना करिबा ताबरे चली जीवो जा हो ढेड़ गोसाई जो पुण्य अर्चना करिथिला आज मो पूजा पाठ होबो भलो होबो जनार्दन हे मते पास करई दियो अरे हट पूजा करिबो हां आरंभ करो एतर प्रस्तुत करो मु पूरा रेडी अछि करो आरती कुंज बिहारी की श्री गिरधारी कृष्ण मुरारी की आरती कृष्ण बिहारी की श्री गिरधारी कृष्ण बिहारी की
कौन देखुच अरे मु देखुଥିଲି सी चाली गला नाई बोली प्रिया हाँ से गुड़ा कर चली हेले प्रिया आमे दुह मो तुमको बधुवे सरी आम घर को नहीं जीवी सतरी हाँ प्रिया सतरी तम कण मती बधु विश्री सजी तम राजा से नहीं जीवा अरे हाँ तारे चल जीवा तार जीवन प्रिया तो प्रेम प्रेम रहिताओ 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 रहिताओ